You're most welcome. My YouTube channel, News तक, सिनेमा, FTC। तो नमस्कार भाई लोग, हम भाई अंकुश आजाद एक बार फिर से आप लोगों के न्यूज़ तक सिनेमा पर बहुत बहुत स्वागत बा। अब भाई भोजपुरी में एगो नया फिल्म के ट्रेलर आयल बा जेकर नाम बा चटोरी बहू। अब भाई फिल्म के नामे बा चटोरी बहू, मतलब चटोरी बहू मतलब का चीज गेस करी। तब तक जे भी हमारे चैनल पर नया बा उसे विनती बा कि हमारे चैनल के सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन वाली घंटी दबा दीजिए और इस चैनलवा के अपन दोस्त दर दयाद हित मित्र से भी शेयर कर दीजिए ताकि ये फिल्म के बारे में सब केहू जान जा। चलिए उन्हीं की बात करते नहीं जा भोजपुरी के आगामी फिल्म जेकर नाम बा चटोरी बहू। तो चटोरी बहू हमने के एक नज़र डालल जो उससे पहले फिल्म में डायरेक्टर, प्रोड्यूसर, लेखक, गीतकार, संगीतकार के बा और के स्टार कास्ट में नज़र आता है ओका हमने थोड़ा सा एक नज़र डाल दिया जाओ। तो फिल्म के निर्देशक बड़े इश्तियाक शेख बंटी। और भैया भोजपुरी के इश्तियाक शेख बंटी के फिल्म बा तो आप सोच सकें जा कि फिल्म काची खातिर बनल हुई। और उनका संगे अगर खास तौर से फिल्म निर्माता संदीप सिंह और नीलाभ तिवारी होकस तब सही सोचनी है कि फिल्म सिनेमा हॉल खातिर ना बल्कि टेलीविजन प्रीमियम और यूट्यूब खातिर बन रही बिया, बन गई है भाई। काहे कि ये दोनों जना मिल के फिल्म सिर्फ टेलीविजन प्रीमियम खातिर बनावेला लोग, संदीप सिंह और नीलाभ तिवारी। ये जाने ला लोग कि हम कहानी वैसे नहीं देव कि जनता हमारे कहानी देखे खातिर सिनेमा हॉल तक ना चल क्या सकला, जबरदस्ती टीवी पर हम दर्शकन के देखा सकेनी कि हाँ भैया तार लगे फल खलिहर बाड़ा तू टीवी देखत रह एगो हमारो फिल्म आइल बा जेकर नाम बा देखत ना बोर्ड पर नाम लिखल बा चटोरी बहू। ली तनी देख ली, इंटरटेनमेंट करी। आ सच कही न संदीप सिंह नीलाभ तिवारी के अगर इनका से इनका ड्राइवर का पूछ भैया इनका फिल्म देखे लो तो सीधे कही भैया कौन कौन इनका फिल्म आइल हो। इनका घर के लड़कनों के बता देब कि चटोरी बहू कैसन फिल्म बा तो लड़का कह कि कौन चुतिया बनैले बारे। ऐसा कहानी और कंटेंट होला। अब भाई कॉन्सेप्ट केकर बा तो संदीप सिंह के बा और लिखे वाला लेखक के बा तो भैया हम उनका नाम आदरणीय 72 गो ऑस्कर से अवार्डेड संदीप तिवारी जी। अब संदीप तिवारी जी ऐसा कॉन्सेप्ट और कहानी लिखेलन कि हम तारीफ करी न तो हमारा तारीफ में 56 गोला के तोहफा तो फूटेला। अब सोच ली, लेकिन हम मर्यादा में रहनी, कुछ बोल ना सकेनी। अब वही अरविंद तिवारी पता ना कौना गुफा में जाले, वो गुफा के अलमारी खोलेला च्याव उनसे एगो किताब निकाले ले देखे ले, फिर किताबिया के रख देले, फिर अलमारी बंद कर देला, फिर गुफा से बाहर आ फिर कहानी लिखेला। मतलब एगो कहानी पर 75 गो अगला फिल्म जवान लिख चुकल बा। ऐसा एगो कॉन्सेप्ट पर जवान अगर भैया के कहानी ई जवान के घर वाला देखत हो कैसन तो गरिया होते कैसन अरे कौन फिल्म बनैले बा रे, यही तरह कहत हो कैसन। कहे भोजपुरी दर्शक तो सिनेमा हॉल में तो यही तरह लिखा संजात और इनका राइटर आ गए सन 2-4 गो अवरी तो पता चले कि भोजपुरी फिल्म जो टेलीविजन पर आवता न तो टीवी वाला कही भैया हमके बकस द, हम सीरियल चला ले लेकिन भोजपुरी फिल्म अपन सीरियल टेलीविजन प्रीमियम पर ना चलाई ना तो पता चली कि हमारे टेलीविजन के TRP जो बनल बा उहो गिर जाई। चली फिल्म के गीत लिखल बाड़े अरविंद तिवारी। अब वो अरविंद तिवारी के एगो खास आदत हो, फिल्में काफी ना करलन, इनकर एगो गाना 14वां फिल्म में प्रयोग हो रहा बा चटोरी बहू। थोड़ा सा हम आप लोगों के सुना देतनी, सुनिए जना। ई गाना के बोल जोन बावे 14 गो फिल्म में प्रयोग कर चुकल बाड़ा और इनका बखूबी गीत लिखे में साथ दिल बाड़े प्यारे लाल यादव। और भैया संगीतकार फिल्म बाड़े भोजपुरी इंडस्ट्रीज के सबसे महान संगीतकार जिनके 96 गो ऑस्कर अवार्ड मिल चुकल बा। माने हम तो इनका के कहनी कि हर फिल्म में 8-8 गो ऑस्कर मिले तो भैया खातिर कम रही, जिनका नाम बा ओम झा। माने साल भर में हमें बुझाता ना कि 52 गो फिल्म करत रह, लेकिन एगो फिल्म के अगर म्यूजिक देखल जा तो कुकुरो ना सुनल पसंद करला। एगो गाना इनकर विगत 3 साल में कोनो ट्रेंडिंग में नहीं गई, जो हर साल 52 गो फिल्म करता रह। अब जे हर साल 52 गो फिल्म करता एगो गाना ट्रेंडिंग नहीं पकड़त तो भैया वो फिल्म दुनिया से संन्यास ले लेवे के चाही, लानत बा ओकरा पर, यानी ओम झा जी पर।
कोरियोग्राफी के बारे में बात कर जाओ तो कोरियोग्राफी के बड़े कानू मुखर्जी सोनू प्रीतम। छायांकन के बारे में बात कर जाओ नहीं कैमरा मैन तो फिल्म के कैमरा मैन बाड़ा DK शर्मा और फिल्म में स्टार कास्ट के रूप में नजर आ रहा बड़ी स्मृति सिन्हा, जय यादव, किरण यादव, प्रकाश जैस, ज्योति मिश्रा, साहिल सिद्दीकी, सोनाली मिश्रा, विद्या सिंह, वंदना दुबे, कंचन मिश्रा, प्रिया दीक्षित, अनु ओझा, पल्लवी कोहली, भूपेंद्र सिंह। भाई तमाम स्टार कलाकार नजर है। भाई फिल्म पर थोड़ा सा हमने के नज़र डाला जाओ कि फिल्म में कहानी का बा। चटोरी बहु मतलब खाए पिए के लालची ना। एमे यह बा कि एगो यूट्यूबर के देखावल गइल बा कि वो बियाह के आयल बिया, कम पढ़ल लिखल बिया, ओकर सपना बा कि हम यूट्यूबर बन जी। तल पता चलता कि झगड़ाहीन सास बिया, अब कैसे कैसे होता। फिर गांव में एक दिन पता चलता ओकर ये सपना कि हम अपन यूट्यूब पर वीडियो बना के डाली, खाना बनेला के बढ़िया बढ़िया डिश के लोग आके देखे, हमारे वीडियो के हमके फॉलो करो, हमके कुछ इनकम होके। लेकिन सास बिया खचोड़ सास के किरदार कर रहा बड़े किरण यादव। और भैया किरण यादव से बढ़िया के सास के करेक्टर कर सकेला भोजपुरी फिल्म में। वह घिसल पिटल अंदाज बा, एगो अंदाज जो हर फिल्म में कर दिखेला। एमे कोनो इनकरो एक्टिंग में कोनो बदलाव नहीं है। बदलाव का करस भाई जो निर्माता निर्देशक चाहिए सन उहे तक आर्टिस्ट दी, ताकि निर्देशक निर्माता तक खुद पर दिमाग से पैदल बाड़ सन। ये का बदलाव ले हम लोग 12 से 15 दिन में फिल्म शूट कर लेके बा, तो 12 से 15 दिन में फिल्म शूट करबो तो 10 भाई का है हुई। चलो ये बा। अब एक दिन गांव में आवता कि खाना खजाना मतलब खाना बनाओ इनाम पाओ, तो भाई जा इहो लोग पार्टिसिपेट करते लोग। तब ये पारिवारिक थोड़ा सा फैमिली ड्रामा बा। भाई फिल्म देखल ना देखल बराबर बा हमारा हिसाब से। हाँ वो जो खलिहर बा वो अपन 2.5 घंटा 2 घंटा अपन टाइम निकालल चाहता तो फिल्म देख सकेला। बाकी हमारा हिसाब से निके लागत कि फिल्म देखे खातिर लोग कोनो अकुताइल हुई। बाकी हमके दी इजाज़त, और इजाज़त लेवे से पहले ये हमके अगर राहुआ लोग अगर हमसे पर्सनली जुड़ल चाहते नहीं तो हमारे इंस्टाग्राम ID बा ऑफिशियल अंकुश आजाद, ऊपर हमके फॉलो करी। और रउआ लोग हमके मैसेज से अगर बात कर चाहता नहीं तो आप लोग हमके मैसेज करिए, आप लोग उनके हर मैसेज के रिप्लाई दें। बाकी हम आप लोगों से विदा लेहल चाहता नहीं। आप लोग ऐसे ही देखते हैं न्यूज़ तक सिनेमा। नमस्कार, जय भोजपुरी समाचार।